जांजगीर चांपा जिला के पामगढ़ ब्लॉक के रेवापारा नामक गांव म आजादी के 72 साल के बाद भी सड़क निर्माण नइ करे गए रहिस, जेकर ले ये गांव के रहइया मनखे मन पक्का सड़क बनाए के नांव लेके 8 जुलाई 2018 के चक्का जाम करे रहिन। गांव के ग्रामीण मन संग मिलके रोशन सिंह ह बिलासपुर हाईकोर्ट म 2018 म याचिका दाखिल करिस। याचिका ह कोर्ट म अधिवक्ता सुमित सिंह के माध्यम से साल भर चलिस, जेकर बाद अंत म बिलासपुर हाईकोर्ट ह गांव के ग्रामीण मन के पक्ष म फैसला देत हुए पीडब्ल्यूडी विभाग ला सड़क निर्माण के कार्य ला जल्द से जल्द चालू कर 30 नवंबर 2019 तक पूरा करे के निर्देश दिए हे। आज़ादी के 72 साल बाद भी आज तक गांव रेवापार में रोड नहीं बना है। 8 जुलाई 2018 को हमने चक्का जाम किया था मूलभूत सुविधा, रोड और बिजली, पानी को लेके, जिसमें हमारे ऊपर एफआईआर दर्ज भी किया गया था। प्रशासन ने लिख के दिया था कि एक महीने के अंदर आपके गांव का रोड का काम चालू हो जाएगा, लेकिन आज दिनांक तक वहाँ गांव का रोड का कार्य चालू नहीं हुआ। उसके बाद हमने एक महीना बाद प्रशासन को नोटिस देने के बाद हमने वहाँ माननीय उच्च न्यायालय में हमारे वकील साहब सुमित सिंह जी के माध्यम से हमने पिटीशन फाइल किया था, जिसको बाद में माननीय उच्च न्यायालय ने उसको जनहित याचिका में कन्वर्ट किया था। और आज उसमें डिसीजन आया है कि नवंबर 2019 तक के उसमें रोड बना के सरकार को देना है। उसमें हमको तो सरकार के ऊपर भरोसा नहीं है, लेकिन न्यायालय के ऊपर भरोसा है। ये लड़ाई, न्यायालय की लड़ाई तो चलती रहेगी। रेवापार के याचिकाकर्ता रोशन सिंह लोगों ने हाई कोर्ट में पिटीशन फाइल किया था। एक ऐसी जनहित याचिका थी जो अपने आप में अनोखी थी, जिसमें यह कहा गया था कि आज़ादी के बाद से वहाँ पे चलने योग्य रोड नहीं है, जो कि स्टेट हाईवे नंबर 49 से कनेक्ट होता है, जिसके परिणाम स्वरूप हाई कोर्ट ने बहुत ही सख्त रूख अपनाते हुए कल दिनांक 24 को सरकार को यह निर्देश दिया कि आप कब तक रोड बनाएंगे, ये हमको अंडरटेकिंग दीजिए, जिस पे आज सुनवाई होने के पश्चात हाई कोर्ट ने यह ऑर्डर शीट में ऑब्जर्व किया है कि सरकार उस पे 30 नवंबर 2019 तक रोड रेवापार के निवासियों को बना के देगी। और यह संविधान की मूलभूत सुविधाओं में से एक है, जो कि आर्टिकल 21 में कवर होता है और चैप्टर 5 ऑफ जो कॉन्स्टिट्यूशन है, Directive Principles of the State, यह राज्य का दायित्व है अपने नागरिकों का से जो बेसिक एमिनिटीज़ हैं उसको प्रदान करें। तो ऐसा एक आदेश हाई कोर्ट ने आज किया है।